नमस्कार, मैं राजेश महंत, आप मन देखत हा छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सब्बो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। घर घर झंडा अभियान, अपन घर म भाजपा के झंडा लगा के प्रचंड बहुमत ले जांजगीर चांपा लोकसभा के लोकप्रिय प्रत्याशी श्रीमती कमलेश जांगड़े जी ला भारी बहुमत ले जिताए सेती आग्रह करिन। जय भाजपा, तय भाजपा। प्रसिद्ध लोक गायक भाजपा सदस्य लक्षण कुमार सदन की शानदार प्रस्तुति। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। विष्णुदेव साय जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। किरण देव जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही ना। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही ना। कांग्रेस के झंडा निशानी ये पंजा, चारों मुड़ा ला नंदा जाही ना। कांग्रेस के झंडा निशानी ये पंजा, चारों मुड़ा ला नंदा जाही ना। नंदा जाही का जी, नंदा जाही ना रे, नंदा जाही ना। नंदा जाही का रे, नंदा जाही ना रे, नंदा जाही ना। कांग्रेस के झंडा निशानी पंजा, चारों मुड़ा ला नंदा जाही ना। कांग्रेस के झंडा निशानी पंजा, चारों मुड़ा ला नंदा जाही ना। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।